श्री डेकोर हो आमचो फर्निचर रिटेल शोरूम आम्ही आज हांगा इनोग्रेट केल्लो आसा आणि ह्या इनोग्रेशनाक आमचे माननीय मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर, आमचे मेयर पणजेचे सुरेंद्र फुतार आणि आमचे डेप्युटी मेयर मिसेस पारेख आणि तसेच बाकीचे कावन्सिलर शीतल दत्तप्रसाद नाईक, यतीन पारेख जी सगळे आशिल्ले आणि ह्या कार्यक्रमाक तांणी हजेरी लायिल्ली. ह्या आमच्या वेंचरान आमी इम्पोर्टेड फर्निचरूय हाडटा प्लस इंडियन फर्निचर हाडटा आणि आमी कस्टमायज करून दिता कस्टमराक. तांचे स्पेसिफिकेशन्स जे आसात, त्यांच्या घराची सायज जी आसा त्या प्रमाणे तांचे कशे रिक्वायरमेंट्स असतात ते हाजेर आमी तांकां कस्टमायज करून दिता फर्निचर. आणि वी हॅव आवर ओन मॅन्युफॅक्चरींग युनीट, सो आमी वी आर एट कस्टमर्स डिस्पोजल एनी